जय जोहार। आदिवासी संगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत हूं। आदिवासी संगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर देवा और बेल आइकॉन के भी बजा देवा, ताकि मोर वीडियो मन राउर मन के तुरंत पुगे सके। जब से इलेक्ट्रल बॉन्ड के कागज state bank of India public करलक, सेखन से बीजेपी के द्वारा काला धन के कैसन कमाए के कैसन राजनीतिक दल मन के एमपी एमएलए मन के किनल जाते, कैसन ईडी सीबीआई संस्था मन के विपक्ष के राजनीतिक दल मन के धरक और जेल में भरक के बीजेपी चेष्टा करते आए, से मन के पूरा खुलासा हुआ थे। आज गोटा भारत में आदमी मन जाने सकत है कि BJP electoral bond के नाम से हजारों करोड़ों रुपया जमा कर लग बेआईनी भावे, वो भी काला धन अडानी अंबानी और दूसरा दूसरा कंपनी मन के, सेल कंपनी मन के, यहाँ तक कि पाकिस्तान के एक कंपनी से भी पैसा इलेक्ट्रल बॉन्ड के नाम से बीजेपी पाए। और ये पैसा मन से बीजेपी भारत में हिंदू राष्ट्र यानी ब्राह्मण राष्ट्र बनाए के काम में जोरदार तरीके से ब्राह्मण मन के सहायता कराते, पूरा देश के कैसन ब्राह्मण राष्ट्र बनाए सके सेकर लगिन हर प्रकार के नियम कानून बदली करके नवा नवा नियम कानून बनाते जाते हैं। ये देश के मूल निवासी मन आदिवासी, दलित और ओबीसी मन दिनों दिन गरीब होते जाते हैं, उमन के हालत कमजोर होते जाते हैं, पढ़े लिखे बटे उबट के कोनो सहायता नहीं मिला थे, हायर एजुकेशन लगिन उमन के लगिन कॉलेज मन बंद हो जाते पैसा के चलते। फिर भी बीजेपी गवर्नमेंट आदिवासी, दलित और ओबीसी मन के हर संवैधानिक अधिकार से वंचित करके उमन के अनपढ़ रखे चाहते, अशिक्षित बनाए चाहते और उमन के हर प्रकार के नौकरी मन से निकला देवाते। हमार आँख के आगे में हमरे डॉक्टर रितु के केस के देखा थी, कैसन दिल्ली यूनिवर्सिटी के कर्ता मन डॉक्टर रितु के प्रोफेसर काम से निकला दिले और एखानु पकौड़ा बेचे के लिए मजबूर हो जाए। कर संगे संगे ओबीसी मन के जाति आधारित जनगणना नहीं हुआ थे, बीजेपी करेक्ट नहीं चाहते, क्या कि जाति आधारित जनगणना हो जाए बोले उमन के जे संख्या है से संख्या के हिसाब से उमन के रिजर्वेशन देख, तो वो रिजर्वेशन देख नहीं चाहते बीजेपी, वो सब रिजर्वेशन बगरा से बगरा वो ब्राह्मण मन के देवे चाहते, ताकि ब्राह्मण मन के राज ई भारत में बने, हिंदू राष्ट्र बने, ब्राह्मण राष्ट्र बने। इकर से पता चला थे कि बीजेपी असलियत में भारत के मूल निवासी मन के लगिन काम करे वाला ना लगे। बीजेपी ब्राह्मण मन के लगिन काम करे वाला पार्टी के। हर क्षेत्र में वो ब्राह्मण मन के संगरात है। आरएसएस और ब्राह्मण मन के लगिन हर प्रकार से काम करके संग्रह देवाते, आगे बढ़ाते। आरएसएस के जो एजेंडा है हिंदू राष्ट्र बनाए के, से मन के पूरा कराते। जैसे राम मंदिर बनाना, राम मंदिर बनाए के केकर फायदा होला? ब्राह्मण मास्टर मन के। ब्राह्मण मन ओकर से पैसा पावे। आदिवासी, दलित और ओबीसी मन का पावे? कोनो नहीं पावे। मन के तो नुकसान है। तो देखा जाते कि बीजेपी जैसन काम कराते, उकर से देश के हित में नहीं, वो खाली ब्राह्मण हित में काम कराते। तो हमरे के आदिवासी मन के ई बात के जाने का है, देखे का है और उकर का जवाब दे का है, सके के भी जाने का है। इलेक्ट्रल बॉन्ड से जे पैसा बीजेपी कलेक्शन करा थे, से मान के वो एमपी, एमएलए मान के किने के लिए कोशिश करा थे और करते आवा थे। एखन 2024 के लोकसभा चुनाव में भी वह इलेक्ट्रल बॉन्ड्स के काला पैसा मन के ई इलेक्शन में उमन खर्चा करबे और जीते के लिए कोशिश करबे। हमार आदिवासी, दलित और ओबीसी मन के वह पैसा से तनिक तनिक चटुआबे, घूस देबे और काम करवाबे। हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मन उमन के ई तरीका के नहीं बुझेला और उमन के लगिन काम करेला। आखिर में हमार छो पुता मन लगिन बीजेपी कोनो नहीं करे, कोनो नहीं देवे। हर कुछ से हमरे के वंचित करके रह देवे। और से लगे एखन समय है, इस समय में हमरे बीजेपी के छोड़े के है, बीजेपी के वोट देवे के ना के। अगर हमरे वोट नहीं देव, वो नहीं जीती। होले हमरे अपन आदमी, आदिवासी चाहे दलित चाहे ओबीसी मन के अपन पार्टी के वोट दे के जिताओ और जिताए के हमार मूल निवासी मन के जे देश के, वो देश के हमरे के आगे बढ़ाए के, उन्नति करे के लगे कोशिश करे पड़ी। हमरे यदि नहीं करब, के कह दी? आज हमरे के जरूरत है आदिवासी पार्टी के, हमरे के जरूरत है दलित पार्टी के, हमरे के जरूरत है बहुजन पार्टी के और मिल के हमरे के एक सरकार बनाए के पूरा देश के उन्नति के रास्ता में आगे बढ़ाए के लगे पड़ी। ये एक तो रास्ता है और ये एक तो मौका है। ई मौका में यदि हमरे सब कोई मिल के बीजेपी के हराए देख सकब, वोट नहीं देवा, ब्राह्मण मानकर पार्टी कांग्रेस और टीएमसी के भी वोट नहीं देवा, तो हमरे अपन आदमी मन के जिताए के लोकसभा, राज्यसभा में सरकार बनाए के चुने सकब और उमन अपन देश के चलाए के उन्नति के डगर में ले सकब। आशा करो हमार आदिवासी मन, दलित मन और ओबीसी मन ई बात मन के बुझबे और ये 2024 के लोकसभा चुनाव में बीजेपी के बिल्कुल छोड़ देवे, कांग्रेस के और टीएमसी के भी बिल्कुल छोड़ के केवल आदिवासी, दलित और बहुजन मन के, हमार मूल निवासी पार्टी के वोट देवे और जितावे। यह आशा करके आज के ये वीडियो के अंत कराती। जोहार।